नाज़रीन JUI जो सिंध अमन कारवां मौलाना फजल रहमान जी अॻवानी में कराची जे शाहराह ते रवां दवा आहे। आर्ट्स काउंसिल जो रंगी वटि जलसे लाइ पिंडाल तयार कयो वियो आहे। उन खां अॻु JUI जो कंदकोट खां निकितल सिंध अमन मार्च जो कराची जे हदनि में दाख़िल थींदो। मलीर गगर फाटक ऐं ॿियनि हंधनि ते इस्तक़बाल कयो वियो। अलामा राशिद महमूद सूमरो चयो आहे त सिंध में अमन अमान जी ख़राब सूरतहाल सबबि माण्हुनि जे जान ऐं माल महफ़ूज़ नाहे। उत्तर सिंध में बदमनी सबबि माण्हू घरनि ताईं महदूद न आहिनि। हुक्मराननि सिर्फ़ आवाम खे गुमराह करे रहिया आहिनि। नाज़रीन, असां वाखे हिकु भेरो ॿीहर ॿुधाए रहिया आहियूं त JUI जो सिंध अमन कारवां मौलाना फजल रहमान जी अॻवानी में कराची जी शाहराह ते रवां दवा आहे। आर्ट्स काउंसिल चुरंगी वटि जलसे लाइ पिंडाल तयार कयो वियो आहे। उन खां अॻु JUI जो कंदकोट खां निकितल सिंध अमन मार्च जो कराची जे हदनि में दाख़िल थींदो। मलीर गगर फाटक ऐं ॿियनि हंधनि ते इस्तक़बाल कयो वियो। अलामा राशिद महमूद सूमरो चयो आहे त सिंध में अमन अमान जी ख़राब सूरतहाल सबबि माण्हुनि जी जान ऐं माल महफ़ूज़ नाहे। उत्तर सिंध में बदमनी सबबि माण्हू घरनि ताईं महदूद आहिनि। हुक्मरान सिर्फ़ अवाम खे गुमराह करे रहिया आहिनि।